कोंडागांव जिला के मकड़ी थाना क्षेत्र म अलग-अलग गांव म जुआ खेलने वाला आरोपी मन ल पुलिस ह करिस हावे गिरफ्तार। नगद रुपया अउ गाड़ी ल करिस हावे जब्त। कोंडागांव पुलिस ह माकड़ी थाना क्षेत्र के अलग-अलग ग्रामीण क्षेत्र में जुआ खेलने वाला दो आरोपी मन ल गिरफ्तार करके उनके पास से नगद रुपया और जुआ की सामग्री जब्त करे हे। इस संबंध में पुलिस के कहना है कि लोकसभा चुनाव के सेती लगातार निर्वाचन आयोग और पुलिस प्रशासन डहार ले ऐसे निर्देश मिले हे कि कोई भी प्रकार के आपराधिक घटना ला रोके बर सीधा-सीधा कानूनी कार्रवाई और जब्ती की कार्रवाई करना हे। यही बात के सेती लगातार जिला के सीमावर्ती इलाका में जांच करे जात हे। ऐसे तलाशी अभियान के दौरान काली कोंडागांव के उड़ीसा से लगे सीमावर्ती इलाका में जुआ खेलने वाला चार आरोपी मन ल गिरफ्तार करे गिस, जेमन की खुड़खुड़िया जुआ खिलावत रहिन हे। एमन के पास से एक वाहन और 7000 रुपये नकद बरामद करे गे हे। अइसने राजपुर इलाका में माकड़ी थाना क्षेत्र के अंतर्गत एक दूसर गांव में भी 9000 रुपये नकद बरामद करे के साथ ही दो आरोपी मन ला जुआ खिलाए के मामला में गिरफ्तार कर ले गे हे। फिलहाल आरोपी मन ला न्यायिक हिरासत म जेल भेज दे गे हे। घटना के जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।